परियां पारेल जी जानम चुगन पिया लाड़ जा चांवर। थर बिटन जे गोठ पोसर को लग मिठी शहर का अयाज अली सांद जो बेहतरीन इंतखाब। जग मशहूर कंपेर बशीर उडेजे जो नज़म। परियां पारेल जी जानम चुगन पिया लाड़ जा चांवर। असी ती सार तुंजी जूं सजण सारियूं चुगू चुणकुण। हिंदोरो वक्त थियो आहे, हिंदोरो वक्त थियो आहे। सुता तई वाहुंदा तंहिंमें उतर अज आर सू मोड़े उथियो आशिकी वांगे। सजण तुंजी सगी वांगे नडन जी चेल ते पनाह पिरी अज पाण खे लोडियो। सुरीली सांझ जो सीनो समायल संग सारिन जा। खरे ते खंग हारी जी हयाती मुठ वारी जी। इहो एहसास अर्पे थी तॾहिं दिल यार तड़पे थी। छणे थी मक जारियन मां अवां जी याद सारिन मां। भरियूं था बुक बुरजन जी विझूं था साह जे सुप में। छंडियूं था लाड़ जायन जी भिटाई जे तवायन जी। अमल तुंहिंजा इरादा सब असांजा ख्याल सब खाली रहिया आहिनि रयन जहिड़ा। अड़े ओ बेचया दिलबर अची ॾिस खेट दिल जे ते। वरिया यादन वलर आहिनि चुगन पिया कुर्ब जूं कतियूं करे कूंजन जियां कुणकुण। असीं पिया सार तुंहिंजी जूं सजण सारियूं चुगूं चुणकुण। असीं पिया सार तुंहिंजी जूं सजण सारियूं चुगूं चुणकुण।